खैरपुर में खबर आवाज़ शेयर कंदिर खैरपुर की अदालत चह जण के कतल जो लोग साबित थ जवाबदार के अठ बेरामामर कैद की सजा अदायज की खबरवास शेयर कई पे अदालत जवाबदार गुलाम शबील लाशारी के अठ बेरामामामामर कैद और एक लख पचहत्तर हजार रुपया ढंड की सजाबदाई जवाबदार खिलाफ़ जफरअली अली गुहर पुन्यल ए नसीर के कत्ल ए टिन जणन के जख्मी करस दाखिल हो ख़बर असां ख़ैरपुर मां शुरू कयूं पिया ख़ैरपुर जी अदालत चइनि ॼणनि जे क़तलु चोलो साबित थियण ते हिकु जवाबदार खे अठ भेरा उमरक़ैद ऐं ॾंढ जी सज़ा अदाइज थी आहे अदालत जवाबदार ग़ुलाम शबी लाशारी खे अठ भेरा उमर कैद ऐं हिकु लख पंजतरि हज़ार रुपया ॾंढ जी सज़ा दाइज़ थी आहे जवाबदार ख़िलाफ़ु ज़फर अली अली गुहर पुन्यल ऐं नसीर खे क़तलु ऐं टिनि ॼणनि खे ज़ख़्मी करण जो केस दाख़िल हो